आप सभी गुणीजनों को मेरा प्यार भरा राम राम, सत श्री अकाल। आशा करते हैं कि आप सब अपने अपने घरों में अपने परिजनों के साथ स्वस्थ एवं सुरक्षित होंगे। कृपया कर अपनी बारी आने पर वैक्सीन अवश्य लगवाइए। भारत में बनी ये दोनों ही वैक्सीन अत्यंत प्रभावी और कोविड के विरुद्ध हमें रोग प्रतिरोधक क्षमता प्रदान करती है। भारत ने हाल ही में एक ही दिन में 80 लाख से भी ज्यादा वैक्सीन डोज लगाने का जो अद्भुत कार्य किया है, वो अत्यंत सराहनीय है और इसके लिए भारत सरकार और भारतवासी दोनों ही बधाई के पात्र हैं। कृपया कर अपनी बारी आने पर वैक्सीन अवश्य लगवाइए। हरियाणवी भजनों एवं रागनियों की अपनी इस चलती हुई श्रृंखला में आज आपके समक्ष महाकवि शंकर दास जी के प्रिय शिष्य श्री जमुना दास जी या फिर जमुआ मीर का एक भजन प्रस्तुत कर रहे हैं। क्या बताया कवि ने, आइए देखते हैं। बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। कैसे बताते हैं, पहली कली में क्या कहा? एक रावण था अभिमानी, बण तै तकी राम जी की राणी। हो बण तै तकी राम जी की राणी। चले जब रामचंद्र जी के तीर, वा लंका टूटी रावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। और दूसरी कली में क्या बताया कविराज ने? हे जी पांचों पांडव थे बलदाई, जिन महाभारत की करी थी लड़ाई। हो जिन महाभारत की करी थी लड़ाई। वै खप गए पांचों वीर, सुणी जब कलयुग आवण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। और तीसरी कली में कैसा वर्णन किया, क्या बताते हैं? और गोपीचंद नै राम भज्या रे, सब कुणबे का मोह तज्या रे। हो सब कुणबे का मोह तज्या रे। वै बण गए परम फकीर, कार लई अलख जगावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। और तोड़ में चौथी कली में क्या बताया? जो गुरुओं की करेगा सेवा, प्रभु जी पार करेंगे खेवा। हो प्रभु जी पार करेंगे खेवा। इतनी कह गए जम्वा मीर, या शिक्षा ले ली गावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। रै बंदे कर भगती में सीर, बाण तज कुबध कमावण की। हमारे शब्द कोश में इस भजन के संकलनकर्ता श्री सुरेश कुमार जी, रियल बाबा वॉइस चैनल वाले, जिनका मैं बारंबार धन्यवाद करता हूँ, जो अपनी अलग-अलग वीडियोज़ के माध्यम से इतनी महत्वपूर्ण जानकारी हरियाणा के बारे में हम सबको उपलब्ध करवाते रहते हैं। अपनी इस वीडियो के माध्यम से श्री महावीर जी की सुमधुर वाणी में जो ये भजन और इसके अलावा एक दो और भजन उपलब्ध करवाए हैं, उसके लिए मैं पुनः इनका और श्री महावीर जी का बारंबार धन्यवाद करता हूँ, साधुवाद करता हूँ। आशा है कि ये प्रस्तुति भी आपको पसंद आई होगी, तो कृपया वीडियो को लाइक और शेयर कीजिए अपने दोस्तों के साथ। चैनल पर अगर नए हैं तो इसको सब्सक्राइब कर लीजिए, जिससे हमें बल और आपको आगामी वीडियोज़ की नोटिफिकेशन समय से मिलती रहेगी। जुड़ने के लिए पुनः आप सबका आभार। राम राम, सत श्री अकाल।